रहिथे, है नहीं भाई? तो राजा मन में सोचिस, कहे कि नहीं कहे, सवेरे उठ के सपना ओकर खुल गे। कहे चाहे पानी रहय या ना रहय, मैं अपन एकलौता लइका ला ये तरिया में बलि नहीं दंव। निश्चय कर लिस। हाँ। तब जेन हे धीरे धीरे सुनत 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 जेन हे, हाँ, वो राजकुमार घलोक सुन पाइस। अच्छा। कि अवइया जवइया मन मोर महाराज ला, मोर बाप ला गारी देथे। हाँ। अउ यदि मान ले जाए मैं वो तरिया में स्वयं बलि के चढ़ जाहूँ, हाँ। तो पानी पानी हो जाही। हाँ, हाँ। तो धनो बच जाही, धर्मो बच जाही, सबके आशीर्वाद मिलही। हाँ। कहे कि किसी के प्राण बचाए के नाम से, हाँ। यदि झूठ भी बोलही प्राण बचाए के नाम से, तो सही माने गे। हाँ। झूठ भी सही। यदि कोकरो प्राण बचाथे, कोकरो जन कल्याण होथे, पर कल्याण होथे, हाँ। तो झूठ भी सच ही कहे। हाँ। तो वो राजकुमार लइका का कहिस? हाँ। वो सोच लिस मन में के मोर बाप ह तो मोला बलि नहीं चढ़ाय। हाँ। तेखर ले आज आधा रात के मही बलि चढ़ जाहूँ। हाँ। जागत रहे बेचारा रात के, अउ ठीक आधा रात होइस, ठीक 12 बजिस कहे जाए, हाँ। जाके वो तरिया म बइठ गिस। पूरा पानी भर गे, लबालब, तुरंत कमल खिल गे। हाँ। भाई, ओकर जे मांग रहिस, पूरा हो गे, कमल खिल गे। अब बिहनिया उठ के देखिस राजा रानी मन हा, लइका रहय, राजा, चलो तरिया देखे जाए। तो तरिया देखे नहीं, तो तरिया लबालब भर रहय, पानी रहय, कमल फूल खिल रहय। तो सही होथे। ओही दिन जे रहय, पांच झन दाई रहय, पूजा पाठ करत रहय। रानी देखिस, कहे के दाई हो, तुमन का करत हव? कहे, काबर रानी ला पता नहीं रहय। तो कहे कि हमन ह अपन अउ कहे कि हम षष्ठी महारानी के तो मरे हुए कर देथे, ए उपास के परिणाम फल हे। तो रानी रहय तेन हा उही मेर बइठ के तो उपास रहिके कहिथे नहीं, जभे जागे तभे सवेरा। जभे जागे तभे भागे। अरे भागे नहीं, हाँ। सवेरा। सवेरा। भाई, रात में तो सुत गे, हाँ। अब तो 10 बजे उठे, हाँ। अतके में तो तैं सूर्य नारायण ला देखे, अब बिहनिया 6 बजे खो गे, अउ तैं जब उठे तभे तो सवेरा होही। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। तहाँ ले रानी उपास रहिथे, अउ उपास रहे खलषष्ठी महारानी कहे कि हे माता कहे, हाँ, हाँ। अब मैं जाहूँ, त मैं लइका पोता मारा तो मैं कइसे करंव? कहे, मोर तो लइका है नहीं है। हाँ। मैं जावंव तो अइसे मोला आशीर्वाद दव कि मैं जावंव तो अपन लइका ला मैं महल घुमावंव। हाँ, हाँ। अब उपास रहे रहे जेन हे वो तुरंत राजकुमार ला अपन गला से लगा लीस। हाँ। अउ लगा के ओला पोता। जी महाराज यहाँ पुनः जीवित कर दीस। ने जतका भी दाई माई मन हा अपन लइका बच्चा के नाम से उपास हे ना, तो हलषष्ठी महारानी सदा जेन हे ओकर लइका बच्चा मन ला दीर्घ आयु प्रदान करे। प्रेम से बोलो हलषष्ठी महारानी की जय। एक आध भजन हो लगा दो। लखन सिया राम। ना, हे भैया गा, ते हरि गुण गा ना। लोटा के पानी गरम करि दे। लोटा के पानी गरम करि दे, जाए के बेरा संगवारी। गरम करि ले, जाए के बेरा संगवारी। सियापति रामचंद्र की जय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। एक समय की बात है। हाँ। ले, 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 चलता बता। ए भाई, जल्दी ओसराव भाई, मतलब सांझ हो गया। हाँ, अब कथा सुनो भाई। ये दोनों बात जाएगा। ये आखिरी। ये आखिरी है? हाँ। हाँ, तो हमारा वो रामायण चालू नहीं हो गया, जल्दी, जल्दी करो। हाँ, हाँ। लक्ष्मीपति भगवान के पास है। हाँ। हे भगवान, हे नीलकंठ, हाँ। इसी प्रकार में आए हम। हाँ। तो सब किसानी करथे, हमू करथे। हाँ। तो महादेव कथे, "तो का भाई हो, किसानी करबो, कैसे करबो?" कथे। हाँ। वही कथे ना। अच्छा। दुनिया भरा, ओकरे सेती अब सरग ह मचान गा। हाँ। देवता मन आय, ओकरे से दिया। हाँ। आवन मोटहा किसान। अच्छा। भगवान के आय मोटहा किसान। हाँ। अरे पानी बरसाथे तभे तो किसान निकलथे, नहीं बरसे तो मोटहा किसान हो जाए। हाँ। तो महादेव का कथे, हाँ। हे महादेव, क्या किसानी कर लेबो? हाँ। सब कोई किसानी करके खाबो, किसानी करके देखो भाई। हाँ। देखो कथे। त का होई कथे? हाँ। त काबर तोर पास नकली बइला हे। हाँ। नंदनी बइला हे। अउ मोर पास नांगर हे। हाँ। बलराम ह हल धरथे नहीं गा। हाँ, हाँ। ओकर पूजा होथे। हाँ। हल अष्टमी कथे। हाँ। तो भगवान बलराम के नांगर हे, वही कथे कृष्ण जी कथे, हमर पास नांगर हे। हाँ। तो, अउ तोर करा बइला हे। बइला हे। तो मोर नांगर, तोर बइला। बइला, हाँ। तो बन जातिस भाई, दूनों झन किसानी कर लेते। हाँ। ले का होही कथे महादेव। हाँ। त कतका महादेव कथे अइसे करबो गा, चल किसानी करबो त चल फसल बांट ली कथे। हाँ। त ले फसल होही त कते कते डाले लेबे, कते मुड़ा लेबे कथे। हाँ। महादेव कथे, भगवान कते डाले लेबे कथे। हाँ। अब वही तो ऊपर हर फरही। हाँ। अब जर हर थोड़े फरही भाई। हाँ। महादेव कथे ले भाई, मैं ऊपर डाले लेहूं नहीं गा कथे महादेव। हाँ। अउ किसानी करत त मरत चाहे बचत, हाँ। ये तो बचावा में हारत हे। हाँ, हाँ। अइसे एक महादेव कहा था। अच्छा। भगवान कृष्ण ला। हाँ। त मैं ह ऊपर डाले लेहूं कथे। हाँ। तो भगवान कृष्ण कइसे करिस, का उपाय जोगिस? हाँ। फल्ली बो दिस। अच्छा। फल्ली बो दिस गा। हाँ, हाँ। अउ धान के 4 महीना उपजी फल्ली हा। हाँ। चिकन तरी डाल के लेगे, वो डेढ़ डेढ़ छोड़ दिस। हाँ। तब भगवान कथे के हे भोलेनाथ, हाँ। भोलेनाथ, हाँ। तोर हा बाचे हे, तोर भाग हे। हाँ। जलाल ले कथे। हाँ। त मोरे फरे फर बाचे होई। हाँ। आय, तरी डाल, वो डाल ले ले। हाँ, हाँ। त महादेव का कथे। हाँ। आय, चलो रे गाड़ा भैंसा फांदो, लाल को हमारा कथे। अब गाड़ा भैंसा 5 दिन गई खेत में देखे देख रहेगा। जय। अउ दूत मन ओकर गण मन भर के लान दिन, हाँ। नौकर के का करबे गा? हाँ। ए दे महाराज कथे। हाँ। आ तो सफर डेठा डेठा रे। हाँ। अच्छा ठगिस भगवान फल्ली बो दिस रे। हाँ। मिलिए ठगा गे कथे महादेव। हाँ, हाँ। हाँ। अब भगवान कृष्ण जी मजा कर लीजिए। हाँ। ओला भुलवा दिस बहुत दिन में। हाँ, हाँ। फेर गिस ओकर महादेव करा। हाँ। तब हाँ। आ, ते अब, ते फफा के मार छक दे, ते कथे, बड़े मान के, हाँ। ले कते रहा ला, लेबे कथे। हाँ, हाँ। त मैं हा तरी लेहूं कथे। अच्छा। तरी डाल मोला देबे कथे। हाँ। शंकर हे। हाँ। त भगवान अब कृष्ण नंदी बइला तान के पहुंचाएगा। अच्छा। थान उठ के रहा बेचारा के। हाँ। हाँ, बहुत जम के रहा। हाँ। अउ वही कोयला लग से ना, तब आज मरे जाए पाछे कमाए से काम। हाँ। अब का करे बेचारा? हाँ। नंदी बइला। हाँ। तान के जोते भगवान कृष्ण हे। हाँ। मुझे दबाए तान के। हाँ। त अब वो समय में का करे, धान बो दिस, हाँ। अउ जा डाल पटा छोड़ दिस। हाँ, हाँ। जाग देखी महादेव जौहर खा गे कथे। हाँ। ए दारी जा डाल ले, ऊपर डालो ले ली। हाँ, ले ली। फेर ठग दिस भगवान। हाँ। और आप आहे कथे। हाँ, हाँ। का करे से ते 2 साल कटी, 3 साल, हाँ। ओकर मन में भुतवा दे। हाँ। चल गा महादेव, 3 साल ला। हाँ, हाँ। 1 साल अउ कर ले, 3 साल पूर जाही। हाँ। किसानी करत में। हाँ। हाँ, ते ठगथस भाई, तोर सही छलिया दुनिया में नहीं हे। हाँ। मोला ठग दे। हाँ। अइसे कथे। हाँ। तो चल, चल भैया, चल कर ली। फेर किसानी तैयार होगा। हाँ। पार्वती बना के हाँ, हाँ। 2 साल किसानी करके देखे। हाँ। बेटा लाए, कभी ओला लाए, हाँ। मार डारे बेटा, दू झन कार्तिक अउ गणेश हे तेन ला। हाँ। भूख के मारे किसानी कर आगर दूगर पोस डारे। हाँ। बाल बच्चा ला। हाँ। अउ किसानी करे तैयार होवत हे। हाँ। आ त राहत हे नरी। हाँ। एक देखत हे ढंग लगा। एक हे। एक हे। हाँ। तब फेर से किसानी बर तैयार हो गया। हाँ। तब ले भाई, तोरे मन के कते कते डहर लेबे कते। हाँ। आज मैं तरी ले ऊपर, ऊपर ले हूँ। हाँ, देखे ले। महादेव की देखे ले। आज कते डहर जाबे कते। हाँ। हाँ, हाँ। कते डहर जाबे कते। हाँ। भगवान कृष्ण, हाँ, हाँ, का होय? वो तो सही बात हे कते। हाँ। तान के जोत लीस। हाँ। त का करे, भुट्टा लगा दे। हाँ। भगवान हे। हाँ, हाँ। आय, अउ बाही बाही टोर लीस। हाँ। अउ तरी ऊपर ल राख दीस। हाँ, हाँ। महादेव कथे, जान महादेव, हाँ। तोर ह बाँचे हे। बाँचे हे। तो महादेव कथे, अब आय कथे। हाँ। अब चला रे, हाँ। गाड़ी भैंसा धरो लानता हे कथे। हाँ, हाँ। हाँ। पांडे भैया गाड़ी भैंसा धरिन, हाँ। भैंसा नांगर सब ला, हाँ। गाड़ा भैंसा सब ला, हाँ। अउ जाके देखी तो जोंधरा खड़े रहा, तरी डहर, ऊपर डहर। हाँ। आई बाई ला लेके रहा भगवान। ले गया। पार्वती व शिव भला देखा ना भोला, भोला भाला। हाँ। पार्वती व शिव भला देखा ना भोला, भोला भाला। हाँ। हाँ, जनम के भोला भाला तोर में अक्कल नहीं है। हाँ। ऐसे कि भन्नात भैया पार्वती हा, अउ भगवान भोला भाला के तो उसके ठग गई। हाँ। अच्छा तो भगवान के पाए। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ठीक है। हाँ, तुहर मन के भाई। हाँ। अब ओखर मन के नहीं होगे ना पूजा पाठ, अब फ्री होगे मन, पूजा पाठ करही अउ छुट्टी देबो, है नहीं बैगा महाराज? दोनों पाछे महाराज ना ठोक दे। नहीं, बस हो गए। अब देख ले महाराज के आवाज बेकार तो छोटे से सुनाई दे। छह कथा पढ़थे, हमर छठ में छह कथा पूर्ण होथे। चलो, मगर अगरबत्ती जला बढ़िया है। ओम वनस्पति रसो भूतो गंधाप्यो गंधमाघ्राणम सर्वदेवानां धूपं प्रतिगृहीतं धूपं समर्पयामि। ओम स्थान देवताभ्यो नमः, धूपं समर्पयामि। ग्राम देवताभ्यो नमो नमः। सगरी दिव्येभ्यो नमो नमः। परमानंद परिपूर्णं दिगंतरं निर्याणं गंधं विद्या परमेश्वर्या समर्पयामि। सगरी दिव्येभ्यो नमो नमः। हाँ, दिया जला के आरती करता हूँ। ओम।